शासन प्रशासन वन्य जीव अउ जंगल के संरक्षण बर लाख दावा करत हे, फेर हकीकत म वन्य प्राणी तस्कर मन जंगल म अपन पैनी नजर बनाए हुए हे। मामला कसडोल उप वन मंडल के अंतर्गत अर्जुनी परिक्षेत्र क्रमांक 380 के आय, जिहां रात म लकड़ी काटे के आवाज सुनाई दिस। आवाज सुनके वन विभाग के कर्मचारी मन पहुंचिन, त पांच झन म चार झन भागे म सफल हो गइन। फिर एक व्यक्ति ला गिरफ्तार कर लिए गइस। आरोपी के घर म सर्चिंग के दौरान हिरण अउ सांभर के सींग मिलिस। आरोपी के खिलाफ वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 के तहत कार्रवाई करे जात हे। दिवस अर्जुनी परिक्षेत्र के अंतर्गत आरक्षित वन कक्ष क्रमांक 380 में जो है सागौन काटते हुए एक अपराधी पकड़ा गया था। चार अपराधी जो है रात के अंधेरे का फायदा उठाकर फरार हो गए थे। उन चारों अपराधी के यहाँ आज तलाशी लिया गया, जिसमें गया प्रसाद के घर में तीन सींग मिले हैं, जिसमें वन्य प्राणी संरक्षण अधिनियम 1972 के तहत कार्रवाई की जा रही है।